रंडी बिया जोरिया का गुजरी बिया जोरिया में अपना पितिया बाबा के लड़का से शादी कैलस जोरिया में कुंवार में रंडिया है जे करी रंडिया करी एगो आरती न्यूज वाले के साथे वीडियो कहत रहे दिल खाली केकरा साथे रहबू हमरा साथे रहबू कहत इनका दिल खाली के घुस जाए हुआ उनका से पूछा था कि तोरा लड़का कहाँ नहीं के रहत ई कुछ नहीं पूछले गलती बात कहती है अश्लील वीडियो हां लंगटे को वीडियो खुद के बना देखी के रंदी भी तमन बनल बिया तो उ जोन बाटे उ वीडियो में जोन रुआ देखत तनी उहे चेहरा हो उहे चेहरा देख सकत तनी रउआ पर ही आरोप लगाओ तरी राउर पतो कि रउआ उनका के गंदा नजर से देखत रही का कहे में पर गलती गलती कहती है बना के कहतरी कि जब हमार मालिक ना रहत रहलन तो उ हमरा के गंदा नजर से देखत रहलन उ तो उरिया खा ले रहे अब बोकोर ले इतना दूर में बोकोर ले बात पहले एपर क्लियर करी रउआ उना रहत रहलन तो रउआ उनका से कुछ गंदा बात कोनो बात हम नहीं अश्लील बात करत रहनी कोनो ओकरा के दुल्हन छोड़ के दोसर कुछ नहीं कहले उनकर एगो बात कहले बारी कि जब डॉक्टर हमारे मियाज भी आज खराब हो जात रहे तो डॉक्टर जब आवत रहे तो सुनिए तो डॉक्टर जब आवत रहलन तो जन बा दुआरी पर ही बैठ जात रहलन आ बैठ के देखत रहलन कि सुई के जहर खइले रहे बकोर ले इतना दूर में बकोर के छिलबिल कइले रहे ओइ पर डॉक्टर ना बुलावल जाई अच्छा एगो औरी कहतरी कि रउआ उनका से पूछत तनी कि तोरा लइका काहे नहीं के रहत ई कुछ नहीं पूछले गलती बात कहती है ई बनौवा बात कहती है नहीं वो कहतरी में वीडियो में आप सब भी सुनी ओकरा के बनौवा बात कहतरी का चाची अरे बनौवा बात कहती है जोरिया का बिया रंडी बिया जोरिया का गुजरी बिया जोरिया में अपना पितिया बाबा के लड़का से शादी कैलस जोरिया में कुंवार में रंडिया है जे करी हमरा बूढ़ आदमी को हम खाए बनाए पियक बनाए तो यहाँ पर आरोप लगाओ तरी की जो डॉक्टर जब सुई देवे आवत रहे तो ई गौर से देखत रहलन जे सुई के रंडी बिया रंडी का ना कही का ना बेसई रंडी इतना कुछ भी इतना टोला भर के लोग गांव के लोग ना जानी अब भावे बारिश पड़ोस में लोग रहो गांव घर में जाके ढूक के नहीं देखत रहो पतो अरे महाराज से देखत नहीं कौन टूटाई हमार घर बा टूटे कौन दुख बीमार होला त हमरा घर के लोग जाला तो ई बात मतलब ई देख सकत नहीं ई एकदम खुल के कहत नहीं कि सब आरोप गलत बटे 1-1.5 साल पहले जोन बा इहो के तो अभी भी देख सकत नहीं हालात वो टाइप के नहीं खे कि सब तरीका के बात कर सकी का अरे मारा हमने के 70 वर्ष की उम्र हो गई 70 वर्ष की उम्र हो गई आ यहाँ पर इंजाम लगावल कि जब सुई डॉक्टर देवे जात रहे तो बुढ़ऊ हमारा गौर से देखत रहलन आ ओकरा बाद एगो और आरोप कि हमरा से पूछत रहलन कि लइका तोरा काहे नहीं खे रहत उ तो जाई गोपाल में तो अपने हाथ में बांधवा ली बॉन्डेज करा ली आ दूगो सुई गुथवा ली आ ले कह हमरा ऐसी हो गइल बा बीमारी हो गइल बा उहे जाई गोपालगंज उहे जाई आ उहे दवा बीरो करा के आई दवा बीरो उहे मालिक पर जोन बा आरोप जोन लागत है ए पर का कहेम रुआ का कहेम रंडी बिया हां हम मर गइल बानी हम खाक पियक दी हम खाक बनाई दुआरा खा ले जाकर दुबा से बैठियन हम के गाछी तो बैठियन रोक दिहन रंडिया बजावतारी सवत के बेटी चलिए आई ही भाई बनी से तनी कुछ प्राइवेट में बात कर ले जन बा अभी जोन बार हुआ का चाहत तनी उनका रखे की चाहे ना रखे गलत बिया गलत भी है उसका अभी एगो आरती न्यूज वाले के साथे वीडियो कहत रहे दिल खाली केकरा साथे रहबू हमरा साथे रहबू कहत इनका दिल खाली के घुस जाओ ये बात कह इनकर दिल खाली बा के घुस जाओ रंदी भी तब हमरे के घुसा दो कहत रहे वो घुस जाओ माने उ तो आरती न्यूज वाले कहत हमरे के हां तो रख ले तो रंदी भी रखिए ली को आदमी पार हो जाए कोनो तो नहीं के बस सीटा रंदी भी है तो अभी जौन बा उ कहत रही कि हम तलाक देम लेकिन लइका ना देम लइका में लेकर हम कुछ भी हो जाओ खातिर लइका लेकर हां केस फौजदारी करम कुछ भी करम लेकर हम हमरा प्रूफ बाजी यंग तोरे बानी हर प्रूफ चीज बा ओकला का प्रूफ बा मुझ कलस ना होई लंगते घुमतिया लोग के साथ सुतल भी अच्छा एगो वीडियो हम देखनी है व्हाट्सएप पर जौन वायरल होता एकदम अश्लील वीडियो हां लंगते को वीडियो खुद के बना देखी के रंदी भी तमन बनल बिया तो उ जौन बाटे उ वीडियो में जौन रुआ देखत तनी उहे चेहरा हो उहे चेहरा
देख सकत तनी अभी जौन बा अश्लील वीडियो एगो वायरल हो रहल बा। ओ के वायरल कइले बा? रउआ वायरल कइले बानी? हम नहीं कर यार दोस्त वार कर बरस यार दोस्त वायरल कइले बाड़ी सन। त तो ये देख सकत तनी समस्या हम रोवन के कहम हई भाई के चेहरा देखी आ जरूरत से ज्यादा जौन बा औरत पर जौन बा हमरा के दुख देला बिया हमरा के देले बिया तन फोटो फोटो मीडिया भाई के देबे करम देखे वायरल करिलो यहाँ के फोटो देम फोटो लगावल जाई। बाकी जरूरत से ज्यादा जौन बा औरत जात पर विश्वास कइल भी विश्वासघात बा। जैसे ज्योति मौर्य के देखनी ऐसे ऐसा बहुत सारा पीड़ित बा लोग जौन की मेहरारू से अपना प्रताड़ित हो रहल बा लोग आ एकदम मोहरा बना के लोग के अपना खर्चा भी ले तारी सन आ बाद में लात भी मार दे तारी सन का भैया? हां लात बना दे के पे मेहरारू के सही से रखो कोनो दिक्कत ना हो। अच्छा का कहे के चाहे अपना हई हां ना राधारिया से ना समाज के लोग से का कहे के लोग से यह काम के कहो भाई बा अपन औरत पर उतना विश्वास ना करो आराम से औरत के उतना पैसा ना दे तो काम भर दे और लड़का के पढ़ाओ लिखाओ सही नहीं उन्हें घुमाओ ना। हां ओने न घुमाओ ना घुमाओ जाओ तो साथे जाओ और वो तो खुलिया हम अकेले छोड़ देले नहीं तो का करे विश्वास दिल रहे हम तो जरूरत से ज्यादा विश्वास कर ली। बाकी वीडियो लंबा हो जाए तब तक के लिए जय